बनकेवरा भाग एक किताब कर 10वां पद रचना परमवीर अल्बर्ट एक्का नाम से छपे, जेकर रचनाकार शिव अवतार चौधरी शिवाजी है कहें, जिनकर उपनाम शिवाजी है के, जे आधुनिक काल कर एगो बड़ कवि के रूप में जानल जाए ना। आधुनिक कविता रूप में परमवीर अल्बर्ट एक्का कुछ ओस कुछ अंगोर नामक काव्य संग्रह में छप रहे, जेकर से प्रभावित होए के संपादक मंडल ई किताब में ठाव दिलन और हमरे के कवि शिव अवतार चौधरी शिवाजी का रचनात्मक प्रतिभा से परिचित करवालन। सन 1971 कर लड़ाई बांग्लादेश कर मुक्ति संग्राम से रहे, जेकर में भारतीय वीर सैनिक अल्बर्ट एक्का अपन अदम्य साहस कर परिचय दे के शहीद होलन। गुमला जिला कर जारी गांव निवासी अल्बर्ट एक्का ई लड़ाई में शहीद होलन। बाद में इनके परमवीर चक्र से सम्मानित करल गेलक। सेना और भारत कर गौरव के बढ़ाई में इनकर योगदान पूरे झारखंड में गौरवान्वित करेला। दुश्मन देश कर सेना कर तबाही के रोके में इनकर जोश और जज्बा पूरा भारतीय जनमानस ले प्रेरणा स्रोत बन गेलक। जब तक भारतीय वीर मनक कहानी प्रस्तुत करल जाए, तब तक परमवीर अल्बर्ट एक्का हमरे कर गौरव बनबन। तो चलू हमरे परमवीर अल्बर्ट एक्का नाम कर आधुनिक कविता के देखिला। ईस्वी 1971 में खूनी पंजा कर रहे पकड़ टूट, कमजोर अस्थि पंजर के कसत रहे जोर, पद्मा कर छाती से उठलक जेहू, ढाका सिलहट बाजार में मचलक जे शोर। शोर बनल ओहे आंधी और तूफान, अंधकार जे उठल घटा टोप घनघोर, मजहब और दीन कर पकड़ होवल ढील, कसम सात बेड़ी के देल बंगला झिकझोर। दुश्मन कर मुंह में ई रहे एक तमाचा, छाती में उठल उकर एक सूर, देशभक्त के ठूस देलक अंधकार सेल में, फरमान कर देलक जा फांसी में झूल। भारत में उठल तब दया भाव, भारतीय सेना कर फिर तो आघात, मच मच गेल जंग और छिड़ल जे युद्ध, होवे लागल घात प्रतिघात। भारतीय सेना में एक से एक रहे वीर, अल्बर्ट एक्का रहे एक वीर जवान। झारखंड गुमला जिला कर फूल, राष्ट्र गौरव बढ़ाई में सदा सावधान। मचल जे जंग ढाका शहर में, तोप और राइफल कर आई धुआंधार, आकाश में बम कर मार घनघोर, नीचे शहर में उठल हाहाकार। दुश्मन टुकड़ी कर रहे मार बिजोड़, उलगत रहे आग और मौत लगातार। अल्बर्ट कर टुकड़ी के उड़ाक लागिन, करत रहे बम कर बरखा धुआंधार। अल्बर्ट कर हृदय में उठल एक जोर, सिंहनाद कर उठल एक्का महावीर। बम और गोली के ठेलते झेलते पहुँच गेलक एकले शत्रुक शिविर। फिर तो मचल जंग जे उकर बखान, करेक पारी कैसे कविता है मूक, वीर गति पालक अल्बर्ट महान। तिरंगा फहराए के हो गेलक चूक, परमवीर पदम मिलक एका कर नाव, जोड़ाए गेलक नाव उकर भारत कर सपूत में। हिंद देश रही जब तक वसुधा बीच, गिनती हुई अल्बर्ट कर नाव भारत कर सपूत में। यह लखे ऑडियो आर्टिकल के सुने ले शशि गोप यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करूँ और नागपुरी भाषा कर प्रचार प्रसार करे में हमार मदद करूँ। धन्यवाद।